तोर समधी ल कथों गा। बात हे, हो। ओ घर डहर हे। बुलाओ, बुलाओ। मैं अभी बलात हँव। हो, हो, हो। आवो ये सूरज के माँ। आई, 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 का होगे सियान? हमर घर सगा आहे हो। आई, आई, सगा हे? हाँ। आई, कहाँ के सगा हरे हो? सूरज के ससुर आहे हो। आई, आई, वो सूरज के ससुर आहे हो। हाँ। तो गजब दिन में आइस सियान। हाँ। आई, पहली देखन दे कतिक पन हे। समधी सजन आहे, मुड़ काला ढाँक रे फटाका। बकबिक, बकबिक थोड़े करथे जानत हन वो, समधी सजन हे कहिके। आई, पाँव परत हँव समधी महाराज। साहेब बंदगी, पाँव पर बेटी, पाँव पर। पाँव पर तो माँ। आई, एक रुपया चार पत्ती वाला। खुशी रह बेटी, खुशी रह। आई, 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 आई। तरिया कते रहा रे वो, तरिया ले कते। एक कन तरिया रहा ले आत हँव, तरिया ले। कहाँ जात हस वो? ये तरिया रहा ले आत हे। आई, रहा ले सियान, रहा ले वो। हाँ। जतिक बेर के हँव, ततिक बेर के वो। वही फूलगोभी आलू खातेच हँव। खात हस। रोगहा कइसे मोर पेट ह कुट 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 लागत हे। करत हे। अरे नंदियन में नइ परतेंव। हाँ। घर डहर तुमन नइ परतेव का? देखत हो दाई ददा हो, घर में बहू आ गे, अब गतर ह नइ चलत हे। अरे आते सियान, आते, आते हो। ये दे। घर डहर आते, आते, आते। ये दे। ये दे कर खड़े होते हो। ये दे। ये दे कर खड़े होते हो। हाँ। मैं तोला पूछथों सियान, हाँ। हमर घर बहू का कहे रिहिस हे, हाँ। दो चार दिन बाद मइके जात हँव किहिस, बने करिस, हाँ। अउ साल ह बीत के अपन मइके में रहिस, हाँ। अई बने करिस, रहिस। अउ साल भर बीते के बाद में मोर घर में आइस, आइस। अई बने करिस। हाँ। तेकर रोना पड़े का खटे लेगा, कहाँ मौका लगे बस। मैं कथों एला तेल में तो कथा डंडी भैया। एक तो बने बने समधी सजन मानथों, वरना मैं पहली देर से ले कोती वो। रहा, रहा, रहा। ते ढंग से पूछ बट नहीं पूछा तो। पूछत हँव रे। पूछो कोला। पूछत हँव सियान, ये समधिन मोर धर दी का वो ऐसे ऐसे कर देथे। अउ मान लो कोई ये डहर ऐसे खुसर गे तब भारी खतरा। ए समधी महाराज, आ जाए। इधर आओ। आधा मन के देखे डर लागथे दाई, ऐसे में लगता हाँ। ले। आज तो समय मिलत हे जी। ओए। ये दादा, ये डहर बाई ल देखबे तो बाह लो करथे। समधी ल दबा दूँ कहत हँव तो। ओए। ले काय बता। सुनत हस? हाँ। तोर बेटी मोर बहू ह। हाँ। चार दिन बर मइके जात हँव। ओला ते जान। आज साल भर बाद आत हे। हाँ, हाँ। आवत भी हे ना, हाँ। त बच्चा धर के आत हे। अच्छा। मोर बेटा गे हे नौकरी में। हाँ। जब तक मोर बेटा नौकरी नइ आही, हाँ। तब तक तोर बेटी नइ रखँव। अच्छा। जइसे आत तइसे चला जा। हाँ, समधी महाराज। हाँ। मोर बेटी मोर घर में आ जइसे। आ जइसे? तोला यकीन नइ हे? हाँ। ये भइया बहिनी मन ला पूरा पूछ ले। हाँ। आते साथ बोल कथे। का कथे? चल बाबूजी, मोर ससुराल छोड़ दे किहिस। हाँ। मैं कहेंव कोई झगरा वगरा होगे वो? नहीं हो। नहीं बाबूजी, नवा घर बनान तेकर पूजा किहिस हे। पूरा प्रसाद झोंके ला हे गा। अइसे का? हाँ। त अमरा रहत का गलत करे हँव? मैं वइसन नइ कहत हँव। हाँ। आज साल भर बाद आत तोर बेटी ह। हाँ, हाँ। जइसे आत तइसे चले जा। हाँ। मोर बेटा नौकरी लाही ना, हाँ। मैं तोला फोन करके बला लूँ। अइसे? हाँ। मतलब नइ रखत हे? नहीं रखँव। तोला रखे लगही, मैं रखे लगही। नहीं रखँव जी। नहीं रखँव। नहीं रखँव। हो गई। कटोरे कमल खात हे। छुआ जाही। हमन का खामे मन लगता नहीं आप। छुआ जाही, छुआ जाही, छुआ जाही। छुआही, छुआही वा। अरे तितारे फटाका, समधी सजन छुआ जाही, मोला हीरापुर में डान देवा डारबे। इही माँ के सब इही गाँव वाला मन डम्फर के हाँ, मोला कहत ही, कहत ही, समधी हवे, समधी हिसाब से बात करो। काला, सबो पैंट के बटन टूट गे हे। अभी कहाँ बटन टूटे हे? डम्फर रे के चटनी बरोबर पिसा जावे। सबो भोसा के गा सरपंच भइया के पैंट ह माँ के सब को। ए समधी महाराज, ओए। सुनत हस? हाँ। अरे मोर बाई होतिस ना, हाँ, हाँ। मोर बाई होतिस, हाँ। ई करना चाहते हो खड़ा। ये करम छंडा कोई बाई पाही गा, ये समझे? ओए। नचवाहूँ कथस? हाँ। ये ले मोर बाई ला। अरे, त मैं कथँव, तोला शरम नहीं, तोला नहीं होही। तुम्हारा नहीं शरम। समधी सजन मोर नचवाही करो। बूढ़ा, बूढ़ा ले निकल के। ए समधी महाराज, ओए। नहीं रखस का? नहीं रखँव। नहीं रखस का? हाँ, हाँ। मैं पंचायत सकेलहूँ यार। पंचायत सकेलबे? हाँ। के गाँव के? 18 गाँव के। 18 गाँव सकेलथे कथे। हाँ। 22 गाँव सकेल ले। ये में छर्रा का बिगड़ी। अरे बाप रे। सुन, पंचायत में नहीं मानबे। हाँ। आज बालोद नजदीक हे। ये ले लगे हे। मोर रियल दोस्त दू स्टार हे, हे बे। जाके रिपोर्ट करहूँ। हाँ। थाना में नहीं मानबे। हाँ। वो निकलती में जेल हे, जब देखे नहीं? देखे हँव। वो दोनों को ओइलाहूँ। हाँ। ते जांता ल घुमाबे। हाँ। वो तो डम्फर कोदो डारही। ये दाई। रंग रखे, रंग रखे। के गोठियाथो, मोर बेटा पुलिस में हे, अउ पुलिस ला बलाबो कहि कथो, कइसे पुलिस हर पूरा बात अरे, अरे, भाई हो ना तोर जइसे वो, हाँ। देखे तो दाई हो, डोकरा घलो वइसे कथे, अउ समधिन घलो वइसे कथे। मतलब ये मन खेलही कबड्डी, अउ माई डार खींचा के मैं काबर खाई लो। चल रेडी। ए, मोर बाई डहर ला देख के सीटी मत मार। ए, हाँ, तोर बाई देख के सीटी नइ मारों जी। त? तुमन अइसे अइसे करत हो। हाँ। त मैं काबर ठेलहा रहूं? तोला रेफरी रहना हे ना? हाँ। ते वो बांध कर जा। हाँ। लइका मन ला लेके जाओ, कबड्डी खेलवाबे। अरे थाना में लेगहूं। हाँ। अउ महिला पुलिस के पिटवाहूं ओला। ओला एला। मोला पिटइया हो। पहिली तुमन जाव त मोला लेगहू। हाँ, काकर बाई हे? नहीं, मोर बाई हे। हाँ। तोर तो आवाज हे। गाँव भर डर्राथे एला। सुन। हाँ। इही कर रबे। कहाँ चोरी जात? अब भागी मत, तोर बाई घलो बता। नहीं जाए। मैं पंचायत सकल से। सकल ले। ये सरपंच बहिनी के नाहू तो वो। ये सरपंच बहिनी हो। अच्छा, नमस्ते सरपंच। नमस्ते, नमस्ते महोदय। सरपंच हरो का? हाँ। अरे, पटइल ला घलो कहे रहे हो। पटइल ला? हाँ। आवाज लगा ले, आते छोही। अच्छा, तो घर नजदीक हे, इही करा हे। हाँ। ए, पटेल भैया, कहूँ को तो नहीं दिखेगा। ये पटेल। आवत होही। कतरा हान निकल। रद्दा पर धुरिया हे, आवत होही कथों महोदय। ये पटेल। ये पटेल। अउ कहा, तुंहर पटेल कोंदा हे का? कइसे करबे महोदय? इकर पटेलीगिरी करत ना, हाँ। खांदा के चले आथे। अरे दादा, खतरा पटेल हे माँ कसम गऊ। मोला देख के डर लगत हे माँ कसम। कइसे कथे वो? राम राम कहत अच्छा। इहाँ पटेल खसवा हे तइसे। हैं? का कथे? का बात हे? बताओ कथे महोदय। अब अइसे का खक जाने खक के भाषा, हम का जानबो? ए परा। बात अइसे रे दादा। मोर बेटी रहिथे ते तुमन जानत हो। हैं? कइसे कथे? ओकर एक मतलब हरे महोदय। हाँ। ये गाँव के साथ साथ ना, ओ भैया घलो अच्छा, भैया। अरे बाप रे, बिक्कट दिमाग हे रे। ये डहरा, ये डहरा। करही काम करही। अब्बड़ दिमाग। हाँ, हाँ, हाँ। तब मैं कहत रहेंव दादा, आज मोर बेटी छोड़े बर आए हों। हाँ। इंचे का? हाँ, त ये मन का कथे? नी रखन कथे। कइसे होगे वो? अई, कइसे होगे वो? राम राम पटेल। ओए। ओए। आया। हाँ। आया। अरे, डोकी दाई नी कहा हे रे? ओए। हाँ। आया। आया। अरे, नी कहा हे रे? यार, चंदा। ओए। हाँ। हाँ। अच्छा, ते छोटे रहस बेटा, हाँ। त डोकी दाई तोला चूमे रे, हाँ। ते आज चूम देस का रे। हाँ। अरे। ओए। हाँ। आया। आया। कहा रे? तो रंग रंग के गोठियाथे चंदा। हाँ महोदय, मैं नियाल करत हूँ। लमसे ना? अरे, नमस्ते, नमस्ते, सरपंच महोदया, नमस्ते। कइसे? ओए। तोर घर में चार झन सियान काबर सकला हे? काबर सकला हे? हाँ? बात कहिच नो हे महोदय। अच्छा। मोर बहू कथे चार दिन बर मइके जात हों कि। बने किहिस लइका, हाँ? हाँ, साल भर बाद ओकर ददा अमराय ला आय हे। अच्छा। अमराय ला आबे करे हे, त साथ में बच्चा धर के आय हे। अउ मोर बेटा अभी नौकरी में गे हे, साल भर होगे, हाँ? अभी आय नहीं हे। जब तक नहीं आही मोर लइका हा, तब तक नहीं रखों, जइसे आत तइसे चले जाते हो, ओकरे बर समाज सकले। अच्छा, ते तोर बहू ल पूछे हस? नहीं पूछे महोदय। कइसे बेटी? हाँ। साल भर ते रहे, ते रहे कहाँ? हाँ। अब अभी कहाँ लाथस कहिके? नी पूछे महोदय। त ते नी पूछे, ते नी पूछे। हाँ। त डम्फर नी पूछे। ये धई, रंग रंग के, रंग रंग के गोठियात हो। अई मिही वोट दे त सरपंच जीते हो। अई मोरे करा सरपंच देखात हो। अई जा ना गाँव भर जाव, गाँव भर जाव। अउ सरपंच देखा ना वो। अई नी जानत, नी जानत हो। रात दिन नींदे कोड़े जावत रहे हो। बड़े सरपंच में जिता दे त तोरो भाव जाग गे कहो। अई, मोला बतात हस दुनिया ला। हाँ वो। तोर ला भुला गे। अई मोला का भुलाए हो? इंचक सरपंच या? हेमंत, तेकर बर खुसरइया रहिस। हैं? तेकरा जानबे, ते सब दिन के डौकी बुद्धि। हैं? ते नी पूछे, ते नी पूछे तोर लइका ला। हाँ, हाँ। मैं पूछत हँव। हाँ। ध्यान लगा के सुनबे। ले बता। आइए बेटी। सुनो ना महोदया। हाँ? एक समधिन के बारे में महूँ जानथँव, थोड़ा बताहू कहात रहिथँव, पूछे तहूँ जानथस? हो। मोर साथ साथ ना महोदय। हाँ। ये पूरा बस्ती वाले मन ले बता। अइसे? हाँ। सुनो दाई ददा हो, ये समधी ला पूरा पूरा 22 झन हो। रंग रंग के मत कहो। समधी अउ समधी हिसाब से गोठिया। 22 में नहीं, 23वाँ में ते हवस। हाँ वो। हाँ जोड़ी ते हवस हो। अउ 24 में कोन हे बताओ? कोन हे? माइक वाला घलो फारम भरत रहे। वैकेंसी खुले हे, फारम भर डारो। अउ 25 में कोन हे बताओ? अउ कोन हे? वही सेवक। अच्छा, निषाद। हाँ, वो सुबह कन भागना तय हे कथे। अइसे? हाँ जी। हाँ वो। नो हे जोड़ी। एक काम करबे का? देख गा, हाँ। समधी सजन अस कइसे तोर बात ला नी मानहूँ बात भाई। मान ले कहात रहे। ले ले बता। बताओ। बता। तोर भाई पापा ले जा। बता जा, समधी सजन हे बने कहीं कहात हँव, त तोर भाई पापा ले कथे। ए डोकरी कहीं कहना मूर्खता हे, हैं? एकर मुँह म लाई पापड़ हे बहिनी, ये डोकरा असन बात ला करथों। लमसेना, ओए, ओए। मैं तोर बर पूछत हँव। हाँ। कान लगा के सुनबे। हाँ। आइए बेटी, आ तो या। हाँ चाची। ये का बात हे नोनी? तेला चार समाज ला, अउ तोर सास ससुर बता बेटी। चाची, हाँ? मैं मोर ससुराल से दू चार दिन बर मइके जाहूँ कहिके निकले रहेंव चाची। हाँ। त दादू के पापा के ड्यूटी बालोद थाना में चाची। हाँ बेटी। 10 साल भर ले बालोद थाना में दादू के पापा के साथ में रहेंव चाची। अबे कोन हे? ए दादू एकर नाती हे चाची। सुनेस लमसेना, तोर बहू बतात हे तेला। कहात तो हे ददा, अब ओ डहर थाना में जाके बेटा अउ बहू खदर बसर होही ते, हम हा का कर डारबो? बेटी। हाँ चाची। तैं बात ला तोर छोड़, कोन कोन जानथे या? ए बात ला चाची तीन झन जानत हन चाची। कोन कोन या? ए दादू के पापा अउ मैं अउ हवलदार चाची। अच्छा। हाँ। सुनेस लमसेना? वो सुनत ये तो बात हँव। ला बेटी मन हा तीन झन जानथन कहाथे। हाँ। तोर बेटा के साथ साथ ना, हाँ। हवलदार घलो रहिसे कथे। हाँ, हाँ। ओला भी तुरंत बला, तभे तोर घर में नियाल करबो। अइसे? तुरंत बलाओ। मोर बेटा अभी तत्काल आने वाला हे। अभी बलाओ। हाँ। ओए, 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 ए बहिनी, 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 माँ, ए माँ। आई, आई, आगे बेटा। ओ माँ, पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह गा। ए माँ देख। पाँव परत हँव जी। खुश रहो। माँ। आई का होगे गा? ए माँ। आई का होगे? जब मैं नौकरी से आहूँ, त मैं तोर पाँव परे हँव। परे तो बेटा। तोर पाँव परे के बाद में एक झन लड़की मोर पाँव परिस ते कोन हरे माँ? आई, एला नी चिन्हेस गा? नहीं माँ। आई मैं तोला का कहे रहेंव बेटा? हाँ। जा बहू लेवा के लानबे कहिके कहे रहेंव। हाँ। त हमर घर में खड़े होइस, त हमर घर के बहू होइस का गा? अच्छा माँ पगला गे। कइसे होगे गा? माँ। हाँ गा? जब मैं नौकरी में गे हँव, त एके झन गे हँव ना? एके झन गे हँव। मोर साथ में कोई नहीं गिस ना? कोनो नहीं गिस। अउ एक गोद में लइका धरे ते काकर? आई, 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 आई। यहू चंडाल हे, तहू रंग रंग के गोठिया डरिस हो। बहुत ही समधी सजन हे, तहू रंग रंग के गोठिया डरिस। त रहा ले बेटा, रहा ले। हाँ, माँ। तुँहर बात में मोला समझ नहीं आत रे। हाँ। एक बगल में तोर दादा खड़े, जा ओकरे से गोठिया ले, जा। ठीक हे माँ। बाबूजी। ओए। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। बाबूजी। हाँ। जब मैं नौकरी से आहूँ, हाँ, हाँ। त मैं माँ पाँव परे हँव। हाँ। माँ पाँव परे के बाद एक झन लड़की गोद में लइका धरे। हाँ। मोर पाँव परिस ते कोन हरे बाबूजी? अच्छा, ओ नानचिन लइका धरे तेला कथस बेटा। हाँ बाबूजी। वो तुँहर घर बहू हे गा। लगथे बाबूजी भी पगला गे। देखत हव दाई ददा हो, आज ये लइका ला छोटे ले बड़े करेन, पढ़ा लिखा के जवान करेन, आज बने बने बन गे, नौकरी फार्म भरिस, नौकरी लग गे, पइसा मांगिस, त ओकर दाई के लच्छा ल बेच के पइसा देंव, नी पुरिस, नानचिन टेपरी ल बेच के पइसा देंव। अब ओ डहर थाना में जाके गलत सलत कर ले हे, अउ का होइस बेटा कबे त दाई पागल हो गे, अउ कहीं पूछत हे त ददा पागल हो गे। अरे तोर दाई अउ ददा ला एकर कहूँ का दतार होही तेम लेग जाबे अउ छल्ला बंधवा डालबे। वाह रे लइका। ए सूरज। हाँ बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ। तोर थाना में कोन कोन रहे हो? थाना में बोलथस बाबू? हाँ। एक मैं रहेंव, हाँ। हवलदार रहिस हे। तुमन झन रहे हो? हाँ बाबूजी। अउ खाना कोन बनाय बेटा? ओहो बाबूजी, खाना तो पूरा हवलदार बनात रहिस हे। हवलदार बनाय? हाँ। त दोनों कोई खाव रे? हाँ बाबूजी। अउ तीसरा कोई नहीं रहिस हे? नहीं बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ। वो हवलदार ला भी तत्काल बला। हाँ बाबूजी। अभी दूध के दूध अउ पानी के पानी होही बाबूजी। तुरंत बला बेटा। हाँ बाबूजी। दाई हो, दीदी हो। वाह, फूल दादा। ओए। पाँव परत हँव गा। उसी ले रे, उड़ा, उड़ा। पाँव परत हँव, सियानी। ते कोन हस रे? अब देख रे, 12 चक्का रमंदी बतात हँव मैं। डोकरी चकचकही नहीं तो पूरा डम्फर ईमान से। पाँव परत हँव गा सियान। पाँव परत हँव दीदी। मेरा भाई। नमस्ते साहब। नमस्ते। ए पकड़ो। ये काय रे? तो नहीं दिखत हे। काय रे कथँव? का दुख ला बताओ रे बेटा? कइसे लागा फूल दादा? मोला बने लागत रे। गोहूँ रोटी खाबे? वाह! तोला हरियर सुझे बिया। कइसे होगे? अरे 15 दिन होगे हीरापुर में समधी घर। हाँ, हाँ। मुड़ी टेका के बइठे होते हैं। तो समधी सजन घर आके मुड़ी टेका के बइठे। समय उसने हा तो कइसे करों रे? बने अइसे अइसे मारतेस खातेस पीसे। अरे दादा, हाँ। तोर दीदी ल मैं छोड़े बर आए हँव। अच्छा, बढ़िया करे। इहिंचे गा? हाँ, हाँ। बढ़िया समधी सन जोहार, भेंट पानी वानी सब बढ़िया समधी घर। अच्छा, अच्छा। ये का कथे मैं छर्रा हा। ये डोकरा हा। जइसे तोर बेटी ला हस, हाँ। वापस लेके जा कथे। अच्छा। ये जो भी है ठीक है। हाँ, हाँ। वो बगल में है नहीं, वो दे। का रे? फूल गोभी मत खा के मानिस नहीं है। हाँ। फसल कर दिस। मैं आवाज है। फसल है, मौसम साफ नहीं है ना। दादा, मार बटर कर, अरे दादा, मोर गली गली कुदा हे रे। इही हा। वो कैमरा वाला भैया आ बइठ के बेचारा हे। अच्छा। अजी, हाँ। अल्लाह घोंडा दे रहा मोला तो रे। अच्छा। ता, एकर आँखी में ना मोतियाबिंद होगे हे। इकर मन के? समधिन के, समधिन के में। अइसे? समधिन के, समधिन के में, टूरा के में। ओहो। त आज जाबो सिंघौरी पांडुका। हाँ, हाँ। त कुरुद में नहीं। हाँ। ये डोकरी पहिली भर्ती करबो। हाँ। एकर होही आँखी ऑपरेशन। ऑपरेशन। अब एकर में नहीं। हाँ। कुकरी। हाँ। आहो हे, तें नी जानबे त हम हा जानबो रे। हमर थाना में एक नंबर के पिक्चर चली डोकरा। एक नंबर पिक्चर? दादा। अरे, ओए। तो पिक्चर के का नाम रहा बेटा? आ मोर गले में लग जा। ओ, तो ना, पिक्चर के का नाम कबे? त आ मोर गले में लग जा। दादा। अरे, अरे, ओए। वो हीरो कोन रहा बेटा? हीरो में रहा अमिताभ बच्चन। हीरो में अमिताभ बच्चन? दादी। अउ हीरोइन में रहा? हीरोइन में रहे रेखा। हीरो में अमिताभ बच्चन। हाँ। हीरोइन में रेखा। दादा। त तें कहाँ रहे बेटा? अइसे कपाट डहन ले देखा। ओ, सोच ना, कपाट डहन ले देखा कथे। अरे, ओए। तोर बात मोला समझ नहीं आत हे। हाँ। मोला ना प्योर छत्तीसगढ़ी में बता बेटा। छत्तीसगढ़ी में? मोला हिंदी अउ इंग्लिश समझ नहीं आय। त एक काम कर, ओती धुरिया घुच। ये डहर? हाँ। हाँ, ले। अउ चल रेखा बन। भाई देख ना, मने पिक्चर में समझना हे त रेखा बने लागही रे। तब का? अब एला? ओ राचा लेके थस? हाँ। वो तोप दे। अइसे? हाँ। मने बनना जरूरी हे। हाँ, तें रेखा बन अउ मैं बनत हँव अमिताभ बच्चन। मैं रेखा बनहूँ, तें अमिताभ बच्चन रे? हाँ। ये, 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 ये। हाँ। चल बेटा। चल आँखी मार। वही देख ना। आँखी मारो। का का? अउ कइसे मारही रे? तमाशा लगाथस तें ह। अउ कइसे आँखी मारो रे? जिंदगी में तें डोकरी दाई ल आँखी नहीं मारे। ओ, का बर बेइज्जती करवात हवस रे? अइसे, अइसे लिबिर लिबिर वाला। अच्छा, एक आँखी चपक के रे। देखा। अइसे? हाँ, अब समझेस। उती घुच। ये ले। अब तें डोलबे, मैं झोंकहूँ तो। तें मोला झोंकबे? दादा। हाँ। हे राधा ओ, दीवाना बना। लेखा मेखा मोर हलाकान लागे। यहाँ काय दादा? ये रेखा। ओए। ये रेखा। ओए। तोर लुगरा छटक दे हे। अरे, खोज ना रे। अरे खोज बेटा, खोज रे। ए, धुर्रा चपक। ये ले रे। ए, धुर्रा चपक। अरे खोज रे भाई। हाँ तो। खोज बेटा, खोज, भागल रे। अउ चपरासी टेकाथे तेल देख पिया। नमस्ते साहब। नमस्ते। घुटुर घुटुर। 100 साल। ओ, हम समझते रहे कि इस बात को कोई नहीं जानता, लेकिन इस बात को तो पूरा हवलदार जानता है। अब क्या किया जाए? ओ, हम उस समय भी इसको बहुत पैसे दिए थे, उसी प्रकार इस समय भी बहुत पैसे देकर इसका मुंह बंद कर देते हैं। ये हमला वहाँ पैसा देवत, पैसा। तोला कतका कन दे पैसा में? क्यों रे हवलदार? ये कोन हे जानथस ते? कौन? वो हमर फूल ददा हे अउ रिश्ता में ओकर बेटी हे अउ ये रिश्ता में मोर बहिनी हो गे अउ ते रिश्ता में ते मोर भांटो हो गे, सारा भांटो। तोला कतका कन पैसा दे? क्यों रे हवलदार, हमने तेरे को बोला था उस लड़की राधा को किसी घनघोर जंगल में जाकर एक का दो कर देना, किया? वाजिब में हमर फूल ददा बोलिस ना, वो मोतियाबिंद वाला गा। अब मैं कहाथों, एकर आँखी मन नानी पाछू डहर हे, तेला आगू डहर नानना हे। तुमन बने बताबे भाई, सुनत हस ए गा कका, तहू मन बताबे, तहू बताबे संगवारी। हाव, हाव, कर नहीं हे, नहीं तुहिल बुरा हुई ही कर। कैसे हाँ कहाथस, चक ले मार दे। तहू मन बताओ, काकी, सबको को बताहूँ, मैं बता देता हूँ। ओ भौजी, तहू मन बताहू, फुलदाई, सब झन बताहू, पूरा गांव भर के मिलके बताहू। हाँ, ये बता, एक के दो होय त नहीं होय वो? बताओ ना जी। ले, तोर बने लागिस? अरे हवलदार, हमने तेरे को बोला था एक का दो, यानी मर्डर, और तूने क्या किया? एक माँ और दूसरे बच्चे को बचा दिया। नहीं, ऐसे चाकू छुरी वाला थे। अरे हवलदार, हम तो इसका परीक्षा देखना चाह रहे थे। अरे, ओए, ये का कथे हरे? वो परीक्षा देखत रहे, कथे फूल ददा। पापड़ तो बाबूजी। अगवा के पापड़ असे। देखत हस नहीं, ऊंट पहाड़ के नीचे आ गए। ये कोन हे बताओ? हाँ। ये रोगहा कलयुग के परशुराम हे। अबे टंगिया सुन ले। हाँ। आ तांदरा बांध नजदीक हे। हाँ। एला नहीं कनिहा में कर पथरा बांधबो। बांधबो। अउ गोड़ा ढील दे जाओ। अरे, ये कति कति सपर के सुनथे रे? वह पर्दा डहान ले ऐसे सुनाथे। अब कैसे नरिया थे? कैसे कथे? मोला जमने तैसे लागथे फूल ददा। ईमान से 21 घर घुमाए लागही। अरे, ओए। के पीला दे हे रे? दू चार पीला होही। तभे गुर्रावत हे। सुन न रे। ओए। अब इकर करनी दिख गे रे बेटा। दिख गे, दिख गे। हे नहीं भाई। हाँ। सरी करम करे गोसाई बैठे चुप बगला कस नहीं। का गा? अब इकर करनी का हे, हमला सताबो रे बेटा। का गा? माफी मंगवा देथन, है नहीं? हाँ, हाँ, माफी मंगवाना हे। है नहीं? हाँ, हाँ, हाँ। आओ, चल बेटा, माफी मांग, चल। हाँ बाबूजी। हे संत समाज हो, मैं अपन धर्म पत्नी ल कतरा अनपढ़ समझत रहेंव। मैं ओला दो वचन दे रहेंव, जब मैं नौकरी से लौट कर आऊं, तो ये कच्चे का मकान पक्की बन जाना चाहिए। बात तो नहीं दिखा, ढला गे ते हा। और दूसरा वचन, जब मैं नौकरी से लौट कर आऊं, तो तुम्हारे गोद में बच्चे खेलते हुए दिखना चाहिए। बैठे चालू कर रहे लइका तोला। तो हे संत समाज हो, अनपढ़ वो नहीं है, अनपढ़ तो मैं हावों। हाँ, हाँ, भोकवा नहीं तो। तो हे संत समाज हो, मैं बहुत बड़ी गलती कर रहा हूँ। मोला अपन बच्चा समझ के, अपन भाई समझ के, मोला क्षमा कर दो, क्षमा कर दो। हे संतोषी मैया, हे मारो दो मारिया दाई, मोर से बहुत बड़ी गलती होगे माँ, मोला क्षमा कर दे माँ, मोला क्षमा कर दे। बाबूजी, हाँ। मोर से बहुत बड़ी गलती होगे बाबूजी। हाँ। अब ये गलती दोबारा नहीं करूँ बाबूजी। ठीक। मोला क्षमा कर दे बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। फूल ददा। ओए। अब ये चार समाज में तो माफी मांग दे। ओ, मांग लिस रे। है नहीं? हाँ। काबर दमांद तोरेच हे। मोरेच हे भाई। बेटी तोरेच हे। मोरेच हे। ओ नाती तोरेच हे। मोरेच हे। ओ डोकरी तोरेच हे। मरवा दिही का कसम हे। ते कैसे उल्टा पुल्टा कुछ हरते हरे? कइसे मोर सन एती तेती हो गे गा? अरे त वो समधिन उसन नइ बने वो। अइसे का? हाँ। अरे वो डोकरा के, डोकरा के वो। हाँ, डोकरा होही वो। हाँ, हाँ, हाँ। देख बेटा, हाँ। धोखा होगे तहूँ ल, हे नी? हाँ, हाँ। तोर होगे प्रमोशन। अइसे? सरकार अउ गाँव वाला मन खुश होगे तोर कार्य ल देख के। ईमान से? ते का बनबे रे? मैं ITI बन। ना! TI रे, TI। हाँ, हाँ, उसने बनहूँ। एमे बिल्ला लगही। एमन में? यहू बदलही। यहू बदलही? हाँ। ये पूरा होही? ये पूरा होही। अच्छा। मोला सैल्यूट मारे ल ही करे। धुरिहा घुच के मार। वाह। देख भाई, मैं बड़े नौकरी वाला नइ हो गेंव गा? अभी बनबे नइ करे हस रे। इही चाह के कथा। लेकिन दिक्कत ये हे बेटा, हाँ। तोर ड्यूटी कहाँ हे मालूम हे? हाँ। सुकमा। मैं नइ जाँव। काबर रे? ओतिक मन मोला धुक दिही। नइ धुके ना, जा। हाँ, हाँ, हाँ। चल, 4 बजे तोर कार्यालय जा। अइसे? ठीक हे? ले चल, ठीक हे। देख बेटा। हाँ बाबूजी। गलती केवल इंसान से होथे। हाँ बाबूजी। अरे जानवर से नइ होय। अरे सुबह के बुरा शाम के आय ओला भूरा नइ कहय। हाँ बाबूजी। आज एक लोभ में अउ एक माया के वजह से तोर नकाब रहिस ओ हट गे, हे ना? हाँ बाबूजी। नारी के परीक्षा ले बेटा, हाँ। लेकिन ते फेल हो गेस। काबर? नारी नारी मत कहो, नारी नर की खान, अउ नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से, अरे खुशबू नहीं आ सकती कागज के फूलों से। जाओ, दोबारा गलती मत करना। ठीक है। और एक अच्छा परिवार बसाओ और आज से तुम दोनों नया जीवन की शुरुआत करो। ठीक है बाबू। ठीक है? पाँव पड़त। जाओ, आशीर्वाद हे, जाओ। बोल शंकर भगवान की जय, बोल आज के आनंद की जय, बोल गंगा मैया की जय। आओ दाई ददा हो, अभी आप मन देखे हो नारी परीक्षा, जेमे आप मन ल बताए के जरूरत नहीं है। अनपढ़ रिहिस मोर बेटी, अंगूठा छाप रिहिस हे, पर अपन दो वचन कइसे निभाइस। हमेशा आदमी ला, बहिनी होय चाहे भैया मन ला होय, बिना विचारे काम नहीं करना चाहिए, है ना? रामायण में घलो लिखा है, पुर रखवारे देखि बहु कपि मन कीन्ह विचार। हनुमान जी महाराज तीन बार विचार करे तब सिद्ध होय। वइसने मोर बेटी विचार करिस, ओकर कार्य सिद्ध होइस। आओ, कोई करा घलो गलती होइस होही, एकर लिए सादर क्षमा। काबर लगातार आज 44 रात कार्यक्रम, 44वां रात आपके गांव नाचत हन, लगातार कार्यक्रम चलत हे, नरीकार मन घलो बइठ गे हे, है ना? आओ, अब आप मन ले चलत हन कइसे गम्मत, जे गम्मत के नाम से आज पार्टी चलात हन और जे गम्मत के नाम से आज छत्तीसगढ़ नहीं, उड़ीसा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश तक हम जावत हन। एक घर घर के कहानी, जैसी करनी वैसी भरनी पे आधारित वो कॉमिक के नाम हे झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। एक अइसे कहानी हे, वास्तव में हमर परिवार में हमला रहना कइसे हे, अरे माँ बाप ला रहना कइसे, भाई भाई रहना कइसे, एक शिक्षाप्रद कॉमिक। बस तीन गाना के बाद ले चलबो। झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। बहुत सुंदर आपके गांव के व्यवस्था लगिस। आदरणीय महोदय जी बहुत बहुत धन्यवाद, समस्त ग्रामवासी बहुत बहुत धन्यवाद। अउ सर्द भरे रात हे, ठंडा 2 दिन होगे दाई हो बढ़े हे। हमन गेन काली भैंसा कन्हार, अतका पान खड़ा होए के हिम्मत नहीं होइस, इतना ठंड, इतना ठंड, हालत खराब हुआ, है ना? चलो ले चलथन, झन भूलो माँ बाप ला।